आयो लाल सबई चो। बोल डॉक्टर रोचलदास साहिब की, बोल सूफी कवि मास्टर रांझन साहिब की, बोल पूज्य पिता सेठ मोहनदास वलेचा की। ता सभिनी सुहिणनि सिंधियुनि जो अॼु जे हिन प्रोग्राम में हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे। अॼु जो प्रोग्राम आहे ख़ासि फादर्स डे, वर्ल्ड फादर्स डे। हूअं त 365 ॾींहं ई पिता जा हूंदा आहिनि, सभु ॾींहं माता पिता जा हूंदा आहिनि, पर दुनिया में बि पिता जे कार्य खे ॾिसी, पिता जे सेक्रीफाइस खे ॾिसी, उन लाइ बि हिकिड़ो ॾींहुं रखियो वियो आहे फादर्स डे। पिता सभिनि जा गुरु हूंदा आहिनि। जेको ॿारु ॼमे थो, हर कंहिं ॿार खे पंधु सेखारणु, हथु पकिड़े उनजो पिता थो सेखारे। त पिता सभ खां पहिरियों गुरु आहे, जेको पोइ हुनखे शिक्षा ॾांहुं वठी थो वञे ऐं हुनजा आस्ते आस्ते ॿिया गुरु ठहनि था ऐं पोइ धीरे धीरे आध्यात्मिक गुरु ठाहिनि था। पर जे असां गुरुनि जे शरणा में ॾिसूं त पिता सभिनी खां पहिरियों गुरु आहे। असांखे माता जो सेक्रीफाइस हमेशह ॾिसणु ईंदो आहे। माता 9 महीना पंहिंजे गर्भ में रखियो, दुख झेलिया, तकलीफ़ूं ॾिठियूं, ॿारनि खे खाधो ॾिनो, पंहिंजी निंड फिटाई। इहे सभु ॻाल्हियूं असांखे ॾिसणु ईंदियूं आहिनि, पर इहो न ॾिसणु ईंदो आहे कि पिता हेतिरी बबकंदड़ धूप में, बबकंदड़ उस में कम ते थो वञे। पिता आहे जेको चाहे थो मुंहिंजे ॿार खे सुठी एजुकेशन मिले। पिता आहे जेको चाहे थो मुंहिंजो ॿारु मूंखां बि अॻिते वधे। इहे हिकु पिता जा ई गुर हूंदा आहिनि। पिता ई इहो सभु सोचे सघंदो आहे। त भॻवान इहे ठाहे छॾियो आहे कि जिते मां नथो पहुचां, माता पिता उते पहुचनि ऐं ॿारनि खे उन सही राह ॾे वठी हलनि। असांजा पूजनीय पिता साहिब मुंहिंजा त गुरु आहिनि ई आहिनि। मां ॾाढी ख़ुशनसीब आहियां जो सिर्फ़ु पिता न, हिकिड़ो साधारण पिता न हुयो मुंहिंजो पिता, सभिनी पिताउनि खां अलॻि हुयो। तव्हां सभिनी खां इहा ॻाल्हि ख़बर आहे। मुंहिंजे पिता मूंखे हर हिकु शिक्षा ॾिनी जेका हो पाण न बि सिखी सघियो, पर हुन सोचियो मां पंहिंजे ॿारनि खे हुन लाइक़ु बणायां जीअं मुंहिंजा ॿार दुनिया जे थपोड़नि खां बचनि, मुंहिंजे ॿार छांव में हुजनि। मुंहिंजे पिता पाण महिनत करे हथोड़ा हणाए असांखे सणबी रोटी ॾिनी। असांखे हुनजो क़दुरु करणु खपे। असांजे पिता छा कयो असांजे लाइ, असांजे पिता असांखे कीअं पालियो, कीअं वॾो कयो, कीअं सिखिया ॾिनई, कीअं दुनिया सां मिलायईं। उन्हनि जो ज़िंदगी आस्ते आस्ते प्रोग्राम में अॻिते वधंदासीं त तव्हांखे ॿुधाईंदासीं। उन्हनि जी ज़िंदगी असां सॼे सिंधी समाज लाइ हिकु मिसाल आहे। हुननि हिकु मिसाल क़ाइमु कयो आहे। हिकु पिता न, पर हिकु सुठो सुपात्र जो बि रोल हुननि अदा कयो आहे। हिकु सुठो पति, गॾियल परिवार, गॾियल कुटुंब सां हली रहिया आहिनि हिन 2022 जे दौर में। हुननि पंहिंजी ज़िंदगी हिकु राजा वांगुरु जी, हिकु राजा वांगुरु हुननि जी हलत चलत हुई ऐं राजा वांगुरु असां सभिनी खे छॾे रवंदा रहिया। पर अॼु बि, हाणे बि मूंखे लॻे थो मुंहिंजा पिता हिते मूंसां गॾु वेठा आहिनि, छो जो उन्हनि जे आशीर्वाद बिना असां कुझु बि न आहियूं। हुननि असांखे सभु सेखारियो। मूंखे सिंधियत सां प्यारु करणु मुंहिंजे पिता सेखारियो। हुननि मेला मलाखड़ा लॻाया, तॾहिं असां हुननि में शरीक थियासीं ऐं तॾहिं असांखे ख़बर पई कि सिंधी ॿोलीअ में एतिरो मज़ो आहे। न त असांखे इहा सम्झ कोन हुई। प्रोग्राम जी शुरूआत कयूं था डॉक्टर रोचलदास साहिब जे भक्तिमय कलाम सां, जेको मास्टर रांझन साहिब जो लिखियलु आहे। मुंहिंजा साईं रोचल शाह तुंहिंजी मैं मातरम तारिया, मुंहिंजा सतगुरु रोचल शाह तुंहिंजी मैं मातरम तारिया। जंहिंजे तुंहिंजी महरत तंहिंजो, जंहिंजे तुंहिंजी महरत तंहिंजो, डिंगो न थींदो
बोल सूफी कवि मास्टर रांझा साहिब की, बोल डॉक्टर रोचलदास साहिब की, बोल पूज्य पिता श्री मोहनदास वलेचा की। प्रोग्राम के अॻिते वधाईंदासीं। मां अजय भैया के चवंदमि मास्टर रांझन जे गीत मुंहिंजा ज्योतिन वारा लाल उन सां प्रोग्राम जी शुरुआत कयो। ये असांजा कलाकार बा अजय ऐं बा मुकेश, हिननि जा ग्रैंडफादर भी ॾाढा वॾा पोएट हुआ। पंहिंजे ग्रैंडफादर जो भी ॿुधाईंदा असांखे सुगनो भगत, हिननि जा ग्रैंडफादर भी ॾाढा वॾा पोएट हुआ। बुरहानपुर मध्य प्रदेश में आया आहिनि। तकलीफ़ुनि सां आया आहिनि, हिकु ट्रेन मिस थी वियनि, कैंसिल थी वियनि, तकलीफ़ुनि सां आया आहिनि। छो जो कमिटमेंट कयो हुयो, पूरे टाइम ते असीं पहुता। सिंधु भवन पारां असां तव्हांजी आज़ाद था कयो। ज़ोरदार ताड़ियुनि सां स्वागत कंदा बा अजय ऐं बा मुकेश जो। ही कराओके ते भी ॾाढो सुठो ॻाईंदा आहिनि। हिननि जो आवाज़ु प्लेबैक सिंगर वांगुरु आवाज़ु आहे ऐं कराओके ते भी ॾाढो पंहिंजो स्टूडियो अथनि। मूंखे साईं रोचलदास साहिब जी आरती हिननि भरे ॾिनी आहे। साण साण हिननि हिकिड़ो असांजे चेटीचंड जो प्रोग्राम भी ऑनलाइन कयो आहे। ज़ोरदार ताड़ियुनि सां स्वागत कंदा बा अजय बा मुकेश जो। जिन लातो तो सानी हो मुझा ज्योतिन वारा लाल जे चंद्र जो हो मुझा ज्योतिन वारा लाल जे चंद्र जो हो अज चंद्र जो आदि अज थारुआ जो आदि हो अज चंद्र जो आदि अज थारुआ जो आदि हो मुझा ज्योतिन वारा लाल जे चंद्र जो आदि हो मुझा ज्योतिन वारा लाल जे चंद्र जो आदि। रांझण जो बसायो मेहर संदामी हो मुंजा ज्योतिन वारा लाल जे चंद्र जो आदि हो मुंजा ज्योतिन वारा लाल जे चंद्र जो आदि हो अज चंद्र जो आदि अज थारुआ जो आदि अज चंद्र जो आदि अज थारुआ जो आदि हो मुंजा ज्योतिन वारा लाल जे चंद्र जो आदि हो आई मेहरबान साईं मिलियो दस आए मिलियो दस आए बस आए मिलियो दस आए मेहरबान साईं मिलियो दस आए जी थोड़ी
सभई तो झूले झूले हाय लाल सभई थियो बस आहे आता तको हुजे हमेशा असांजी हीअं हुजे मुलाक़ात जुदाई थी वेंदी जुदाई थी वेंदी ओ जॾहिं सुबुह थींदो जॾहिं सुबुह थींदो सिज मथां उभरी सजन वियो वेंदो सिज मथां उभरी सजन वियो वेंदो सजन हलियो वेंदो पयो साहु सुखंदो सजन हलियो वेंदो पयो साहु सुखंदो सिज मथां उभरी सजन वियो वेंदो सिज मथां उभरी सजन वियो वेंदो बस आहे आता रुगो हुजे शरारत बस आहे आता रुगो हुजे शरारत हमेशा असांजी हुजे मुलाक़ात हमेशा असांजी हुजे मुलाक़ात जुदाई थी वेंदी जुदाई थी वेंदी ओ जॾहिं सुबुह थींदो जॾहिं सुबुह थींदो सिज मथां उभरी सजन वियो वेंदो सिज मथां उभरी सजन वियो वेंदो खुश आया घर तर प्रियता गोया खुश आया घर तर प्रियता गोया सॼो वक़्तु साजन सां वेही हाल ओया सॼो वक़्तु साजन सां वेही हाल ओया पल परे थींदो पल परे थींदो जीव जीवी पवंदो जीव जीवी पवंदो सिज मथां उभरी सजन वियो वेंदो सिज मथां उभरी सजन वियो वेंदो महबूब कई राम मेहरबानी महबूब कई राम मेहरबानी मस मस लियो दिल घुयो जानी ओ मस मस लियो दिल घुयो जानी रांझन खे दर्द जी रांझन खे दर्द जी हो अॼु दवा ॾींदो सिज मथां उभरी सजन वियो वेंदो सिज मथां उभरी सजन वियो वेंदो सजन हलियो वेंदो पयो साहु सुखंदो सजन हलियो वेंदो पयो साहु सुखंदो
फादर्स डे वर्ल्ड जे सभिनी पिता खे लख लख करोड़ करोड़ वाधायूं। अॼु असांजो ही प्रोग्राम ख़ासम ख़ासि आहे, फादर्स डे जो प्रोग्राम आहे। जीअं त जून महीने जे हर 3 आर्तवार ते फादर्स डे ईंदो आहे, जेको सालनि खां ईंदो आहे। ऐं कुदरत सां मास्टर राजन सिद्धू भवन में बि असां 3rd संडे सेलिब्रेट कंदा आहियूं। त असां जॾहिं खां मास्टर रंजन सिंधु भवन जी स्थापना कई आहे 2015 खां अॼु ॾींहं ताईं 3rd संडे बाय डिफॉल्ट फादर्स डे ईंदो आहे। ऐं असांखे ख़ुशी थींदी आहे जो असांजा पिता पंहिंजे पिता जे यादि में इहो हवन ठारायो ऐं इन भवन में अलॻि अलॻि कलाकार घुराया, पंहिंजे पीउ खे एॾो इज़त मान ऐं शौहरत ताईं पहुचायो, देश जे विदेश जे सॼे वर्ल्ड जे बुलंदियुनि ताईं पहुचायो। ऐं असां ॿारनि जो बि इहो फ़र्ज़ु हो त असां पंहिंजे पिता खे सपोर्ट कयूं। इन करे फादर्स डे असां सभिनि जे लाइ तमामु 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 घणो महत्वपूर्ण आहे, छो जो साईं इहो पाण असांजे झोलीअ में विधो आहे। त फादर्स डे जूं सभिनी खे बेशुमार बेशुमार वाधायूं। हिन प्रोग्राम में असां पंहिंजे पप्पा जी यादि में मास्टर रांजन जो भॼननि जो किताब, जंहिंमें भॼन, गीत, कवालियूं, गज़लूं, माता जा ओराणा, आरतियूं सभु कुझु आहे। उन्हनि जो किताब पहिरीं 3 पब्लिश थी चुका आहिनि, जेको हिकु मास्टर रांजन पाण कयो, 2 मुंहिंजे पिता पब्लिश कया हुया मास्टर रांजन जे चोले छॾण खां पोइ। 3हों किताब अॼु हुन जो असां विमोचन कंदासीं। इन किताब में जेके मास्टर रांजन जा गीत कैसेटनि में भरियल हुया पर उन बुक में न हुया, जेके असांखे ई कैसेटियूं हुयूं, उहे ॿुधी करे लिखी करे असां हिन किताब खे उन किताब में उहे विधा आहिनि। ऐं ॿियो सभिनी जी डिमांड हुई कि इहो किताब अरबी सिंधी घटि थी पढ़णु अचे, देवनागरी में थी अचे। त ख़ासि इहो जेको किताब जो असां मुहूर्त कंदासीं, ख़ासि कलाकारनि ऐं संतनि जे लाइ असां इहो किताब ठारायो आहे। त ख़ासि उन्हनि खे ई असां इहो किताब ॾींदासीं, छो जो उहे रोज़ु ॻाइनि था ऐं उन्हनि खे मास्टर रांजन जा लिरिक्स खपंदा। त असां इहो किताब अॼु पब्लिश कंदासीं पंहिंजे पप्पा जे यादि में। प्रोग्राम जी कार्रवाई खे अॻियां वधायूं था। मां भाउ अजय खे चवंदमि ॿियो मास्टर रांजन जो कोई गीत ॿुधाइनि। खुशी नाए जी वे जो न गमा, खुशी नाए जी वे जो न गमा, साईं सां मिलण जो हिकिड़ो ही कम आहे, साईं सां मिलण जो हिकिड़ो ही कम आहे। करे ॾिस तूं प्यारा संतन सां यारी, करे ॾिस तूं प्यारा संतन सां यारी, हिते बि बहारी उते बि बहारी, हिते बि बहारी उते बि बहारी। हो करे ॾिस तूं प्यारा प्यारा संतन सां यारी, करे ॾिस तूं प्यारा संतन सां यारी, हिते बि बहारी उते बि बहारी, हिते बि बहारी उते बि बहारी। सोच कहजी कहजी न का कहजी परवाह हो, न की सोच कहजी न का कहजी परवाह, बिना फौज धन जे आहिन हू शहनशाह, बिना फौज धन जे आहिन हू शहनशाह। न की सोच कहजी न का कहजी परवाह हो, न की
सोच कंहिंजी न का कंहिंजी परवाह बिना फौज धन जे आहिनि हू शहंशाह बिना फौज धन जे आहिनि हू शहंशाह झुके जंहिंजे दर ते दुनिया ही सारी झुके जंहिंजे दर ते दुनिया ही सारी हिते भी बहारी उते भी बहारी हिते भी बहारी उते भी बहारी हो करे ॾिस तूं प्यारा प्यारा झूलण सयारी करे ॾिस तूं प्यारा झूलण सयारी हिते भी बहारी उते भी बहारी हिते भी बहारी बहारी उते भी बहारी मिटाए जिक्र कर सदाई फिक्र मिटाए जिक्र कर सदाई हर हाल में हो शुक्र कर सदाइया हर हाल में हो शुक्र कर सदाई हो फिक्र मिटाए जिक्र कर सदाई फिक्र मिटाए जिक्र करता साईं हर हाल में हो शुक्र कर सदाइया हर हाल में हो शुक्र कर सदाई हो नेड़न में हमेशा हमेशा नाम जी कुमारी नेड़न में हमेशा हमेशा नाम जी कुमारी हिते भी बहारी उते भी बहारी हिते भी बहारी उते भी बहारी न्यारा दरवेश प्यारा ओ सुख दुख न्यारा दरवेश प्यारा आहिन हो असांजे जिया जा जियारा हो आहिन हो असांजे जिया जा जियारा हो दुख सुख न्यारा दरवेश प्यारा ओ सुख दुख न्यारा दरवेश प्यारा आहिन हो असांजे जिया जा जियारा हो आहिन हो असांजे जिया जा जियारा हो सुकुन हमेशा गुजरे उम्र सारी सुकुन हमेशा इंसान गुजरे उम्र सारी हिते भी बहारी उते भी बहारी हिते भी बहारी उते भी बहारी करे ॾिस तूं प्यारा प्यारा सत्संग सयारी करे ॾिस तूं प्यारा संसन सयारी हिते भी बहारी उते भी बहारी हिते भी बहारी बहारी उते भी बहारी हिते भी बहारी उते भी बहारी सभिनी आयल सभी मेहमान सभिनी खे जय झूलेलाल जय रांझण सां इन सुहिणी महफ़िल में जेका ही गीत सिंधी कलाम ही भजन हली रहिया आहिनि हिन में कोई बाय डिफ़ॉल्ट माफ़ कजो शुगर जो पेशेंट त कोन्हे न कोई जी न कोई कोन्हे न पक न छोकी हिते मिसरी खंड माखी हिते वसण वारी आहे त इन करे मां चवां थो कोई जी त ज़ोरदार ताड़ियूं वॼायो
जी तो मां ॻाल्हि कई कि असांजे शहर में ॿिया बि हिकु कवि शाइर हुआ दादा लक्ष्मण दास, हुननि जो ही फेमस भजन आहे, उन्हनि जा काफ़ी फेमस आहिनि, जीअं मुंहिंजो दारू दवा तुंहिंजो दीदार आहे ॾेखारण हकीमनि खे बेकार। त उनजो ही कलाम आहे जेको मूंखे अॼु जी सिचुएशन ते, अॼु जे माहौल में मौक़े ते यादि अचे थो कि पापा, जंहिंखे प्यार सां पापा असांजा मोहनदास साहिब, जंहिंजे लाइ ही अॼु शाम हीअ फादर्स डे स्पेशल असां सेलिब्रेट करे रहिया आहियूं, त उन्हनि खे मां डेडिकेट कंदुसि ही भजन। थक्युस लिखी मां खतड़ा के व्यर्थ वयाइन जतन सभे। हाँ थक्युस लिखी खतड़ा के व्यर्थ वयाइन जतन सभे। असां खत लिखियासीं, अॻ में पोस्ट हूंदो, टपाल खत खणी ईंदो हुयो, खत लिखंदा हुआसीं, विझंदा हुआसीं, पोइ इंतज़ारु कंदो केॾी महिल पहुचंदो, ॿी चिठीअ में लिखंदासीं, पहिरियों खत मिलियो त असां बि खत ला के ई लिखिया, हाणे पहुच आई आहे की न ओड़े। थक्युस लिखी मां खतड़ा के व्यर्थ वयाइन जतन सभे। हो पहुंच हिक जी भी, पहुंच हिक जी भी कीन का आई सजण तो बिन कीन सरे। पहुंच हिक जी भी कीन का आई सजण तो बिन कीन सरे। सजण तो बिन कीन सरे है, सजण तो बिन कीन सरे। पेर प्यार दिन ही जुदाई सजण तो बिन कीन सरे। तुझी याद आ दिल में समाई सजण तो बिन कीन सरे।
लिखी माँ खतरा के, तपस लिखी माँ खतरा के, व्यर्थ वयाइन जतन सभे, व्यर्थ वयाइन जतन सभे, तपस लिखी माँ खतरा के, व्यर्थ वयाइन जतन सभई, व्यर्थ वयाइन जतन सभई। पहुँच हिक जीवी ओ पहुँच हिक जीवी की न काई सजन तो बिन की न सरे। ओ तुझी याद आ दिल में समाई सजन तो बिन की न सरे। लक्ष्मण जो आहे अर्जियो, लक्ष्मण जो आहे अर्जियो, कर को वादो मिलण जो कोई, कर को वादो मिलण जो कोई। लक्ष्मण जो अर्जियो, कर को वादो मिलण जो कोई, कर को वादो मिलण जो कोई। मु उम्मीद हो मु उम्मीद ॾाढी लगाई सजन तो बिन की न सरे। ओ पहिरियों प्यार ॾिनई पोइ जुदाई सजन तो बिन की न सरे। तुझी याद आ दिल में समाई दादा तो बिन की न सरे। ओ दादा तो बिन की न सरे। ओ रांझण तो बिन की न सरे। ओ दादा तो बिन की न सरे। ओ खिलंदे खिलंदे दिल खणी वियो, खिलंदे खिलंदे दिल खणी वियो। पोइ ओ पापा मोहनदास दिल खे वणी वियो। ओ खिलंदे खिलंदे दिल खणी वियो, साईं रोचलदा मन खे वणी वियो। तव्हांजी आज्ञा हुजे त हिन भजन खे कंटिन्यू कयूं। हो खिलंदे खिलंदे दिल खणी वियो, खिलंदे खिलंदे हाय दिल खणी वियो। दादा मोहनदास दिल खे वणी वियो। हो साईं मोहनलाल दिल खे वणी वियो। खिलंदे खिलंदे दिल खणी वियो। ओ खिलंदे खिलंदे दिल खणी वियो। ओ साईं रोचलदास दिल खे वणी वियो। ओ मास्टर रांझण दिल खे वणी वियो। ओ साईं रोचलदास दिल खे वणी वियो। ओ दादा मोहनदास दिल खे वणी वियो। क्या बात है।
ये चवंदा घरड़ो साईं दिल में अड्यो हाँ घरड़ो साईं दिल में अड्यो मुंहिंजो साईं मनड़ो मोयो ओ मुंहिंजो साईं मनड़ो मोयो ओ घरड़ो साईं दिल में कयो सभिनी जो साईं मनड़ो मोयो ओ सभिनी जो साईं मनड़ो मोयो करे दीवानो दिल मुंहिंजी वियो हाँ करे दीवानो दिल मुंहिंजी वियो ओ बाबा मोहन लाल दिल खे वणी वियो ओ साईं रोचलदास दिल खे वणी वियो हाँ खिलंदे खिलंदे हाँ दिल खणी वियो खिलंदे खिलंदे दिल खणी वियो मास्टर रांझण मन खे वणी वियो ओ बाबा मोहन लाल दिल खे वणी वियो हो दिल करे वियो दीवानी मुहिंजी हाँ दिल करे वियो दीवानी मुहिंजी चरी साईं लाए मस्तानी मुहिंजी हाँ चरी साईं लाए मस्तानी मुहिंजी दिल करे वियो दीवानी मुहिंजी बाबा दिल करे वियो दीवानी मुहिंजी चरी साईं लाए मस्तानी मुहिंजी हाँ चरी साईं लाए मस्तानी मुहिंजी पोइ करे रहमत मुते खणी वियो हाँ करे रहमत मुते खणी वियो ओ साईं मोहन लाल दिल खे वणी वियो ओ साईं मोहन लाल दिल खे वणी वियो हाँ खिलंदे खिलंदे दिल खणी वियो खिलंदे खिलंदे मन खे वणी वियो साईं मोहन लाल दिल खे वणी वियो ओ साईं रोचलदास दिल खे वणी वियो ओ मास्टर रांझण दिल खे वणी वियो ओ मास्टर रांझण दिलड़ी खणी वियो प्यासी पर दीप खुशमाया प्यासी पर दीप खुशमाया साईं जो पयो नौकर सदाया साईं जो पयो नौकर सदाया हो प्यासी पर दीप खुशमाया साईं जो पयो नौकर सदाया हाँ साईं जो पयो नौकर सदाया सजड़ा सारा मुंहिंजा सुणी वियो हाँ सजड़ा सारा मुंहिंजा सुणी वियो हो पापा मोहन लाल दिल खे वणी वियो हो साईं रोचलदास दिल खे वणी वियो खिलंदे खिलंदे हाय दिल खणी वियो खिलंदे खिलंदे दिल खणी वियो पापा मोहन लाल दिल खे वणी वियो साईं रोचलदास दिल खे वणी वियो हो साईं मोहन लाल दिल खे वणी वियो हो मास्टर रांझण दिल खे वणी वियो हाँ साईं रोचलदास दिल खे वणी वियो वाह साईं वाह आयल तमाम मेहमान जो दिल सां स्वागत है तव्हां सभई आया हीअ सुहिणी जेका हीअ महफ़िल लगी है त थोड़ो इमोशनल थी वियो मूंखे लगे थो माहौल है न त हाणे थोड़ो सो इन माहौल खे थोड़ो सो
हा हा मुंहिंजो यार त अहमल कीअं त कंहिं महिल कीअं वाह साईं किथे आई तू नंढड़ो ॿार किथे करी जग जो आधार नंढड़ो ॿार ऐं मतलब ही अॼु सिचुएशन ते अॼु फादर्स डे ते सूट करे थो ॿार ऐं पप्पा तव्हां ॻाल्हि के चई दीदी सुहिणी तव्हां पंहिंजी स्पीच में मां ॿुधी ॻाल्हि की माँ जी ममता ॾिसण में ईंदी आहे मां न पुट खे सॼो ॾींहुं पई चटींदी तिलक बि लॻाईंदसि पाउडर बि लॻाईंदसि कोई हथु पी हथु लाए त मुंहिंजे पुट खे न मार थींदो आहे न ॾाढो तमामु प्यारु कंदी आहे मां ममता ॾिसण में ईंदी आहे लेकिन पीउ जी प्यार जेको आहे उहो ॾिसण उहो ॾेखारींदो कोन्हे पीउ कंदो आहे पीउ लुटाईंदो आहे ममता करण वारी ते भी प्यार लुटाईंदो जैसा पंहिंजे ॿारनि ते भी लुटाईंदो कहते हैं माँ की ममता दिखती है बाप की बापता दिखती नहीं और बाप दिखाता नहीं छोकि उनजे मथां ॿार आहे उनजे मथां जिम्मेदारी आहे वो ऑफिस ते वियो आहे दुकान ते वियो आहे वो कमाई करण त उहो बि करे ॿारनि लाइ त उनजो उहो प्यार उन में समाहित आहे उहो उन में प्यार इंक्लूड आहे ॿारनि जो त अॼु जो ही फादर्स डे जो अञा बि गीत आहिनि थोरा किथे आई तू नंढड़ो हो किथे करी जग जो आधार मन मोहन तुंहिंजा खेल अजब हिन कीअं त कंहिंमहिल कीअं मन मोहन तुंहिंजा खेल अजब हिन त कंहिंमहिल कीअं किथे आई तू नंढड़ो ॿार हो किथे करी जग जो आधार किथे आई तू नंढड़ो ॿार हो किथे करी जग जो आधार मन मोहन तुंहिंजा अजब हिन त कंहिंमहिल कीअं मन मोहन तुंहिंजा खेल अजब हिन त कंहिंमहिल कीअं यशोदा जो आही तू प्यारो नंदलाल जो आही दुलारो माता यशोदा जो आही तू प्यारो नंदलाल जो आही दुलारो रंग जो आही कुछ चारो रंग जो आही कुछ तो नंढड़ो ॿार कीअं करी जग जो आधार किथे आई तो नंढड़ो ॿार किथे करी जग जो आधार मन मोहन तुंहिंजा खेल अजब ही नहीं त कंहिंमहिल कीअं मन मोहन तुंहिंजा खेल अजब ही नहीं कंहिंमहिल कीअं बोल साईं रोशनदास साहिब की जय बोल साईं मोहनलाल साहिब की जय बोल मास्टर रांझण साहिब की जय मिठी मिठी ताड़ियों द्रौपदी जी लाज रखई तो मीरा के मस्तानो कहे तो द्रौपदी जी लाज रखई तो रंग जो आई कुछ कानो रंग जो आई कारो कानो हो मखण चोराई त कंहिं मल कीअं
तू नंढड़ो ॿार हो किथे आहीं जग जो आधार किथे आहीं तू नंढड़ो ॿार किथे करी जग जो आधार मनमोहन तुंहिंजा खेल अजब ही नहीं यत कहमल कीअं मनमोहन तुंहिंजा खेल अजब ही नहीं यत कहमल कीअं दरियाउन जे लहरन में दिसाई हित गायन सावन में दिसाई हित गायन सा गॾु वन में दिसाई परमात्मा रांझण पंहिंजे मन में दिसाई रांझण पंहिंजे मन में दिसाई आही चित हाजिर ही यत कहमल कीअं आही चित हाजिर ही त कहमल कीअं आही नाही तू नंढड़ो ॿार कित कर जग जो आधार किथे आही तू नंढड़ो ॿार कित कर जग जो आधार मनमोहन तुंहिंजा खेल अजब नहीं यत कहमल कीअं मनमोहन तुंहिंजा खेल अजब नहीं यत कहमल कीअं कंहिंखे सूरत कंहिंखे पूर कंहिंखे सूरत कंहिंखे पूर कंहिंखे घोड़ा इश्क जा अजब ही यत कहमल कीअं हो मुंहिंजो यार त कहमल कीअं मुंहिंजो यार त ईअं त कहमल कीअं आहे त कहमल कीअं आहे यार मुंहिंजो हीअं त कहमल कीअं इहो मां इहा लाइन पंहिंजे घर वारी लाइ अक्सर गाईंदो आहियां आहे मुंहिंजो छोकी हुनजा बि ख़बर कोन्हे न केॾी महिल गुस्से में आहे कंहिं महिल मूड कीअं सीरियल अगरि अनुपमा ॾिसी वेठी आहे त पक मूंखे रोटी मिलंदी अगरि अनुपमा मिस थी वियो हो त पोइ इकट्ठो सॼे हफ़्ते जो खणी हॉटस्टार ते ॾिसंदी आहे रिपीट करे हे त ईअं थी वियो कैसेट हलाए कैसेट न हूंदी अॻु में जो गानो हिकु हिकु ॿुधंदा हुआसीं हीअ हिन पुराणे ज़माने जी पूरी कैसेट हिक महिल ॿुधी छॾींदी मां सुभाणे छा ॾिसंदी ये सुभाणे हाणे अनुपमा अमेरिका वेंदी उहा ॾिसंदसि त हिन जो मूड त अहमल कीअं त कंहिंमहिल कीअं त इन ते मां दीदी तव्हां ॿुधो हूंदो सोशल ते काफ़ी मुंहिंजो हिकु सॉन्ग वायरल थियो हुयो कॉमेडी मतिलबु मां एक्चुअली हिकु एपिसोड खणी हलां पियो हुनजो 2 वर्ज़न अची चुकिया आहिनि 3 जी तयारी हाणे तव्हां वञी करे उहा ई तयारी कंदुसि ज़ालुनि जे मथां हिकु अगरि तव्हांजी आज्ञा हुजे त कुझु फनी आहे कॉमेडी तव्हांजी आज्ञा हुजे सभिनी जी त खिलंदा ख़ैर आहिनि त सभिनी जा सूर त कंहिंमहिल कीअं साईं आहे त सही ॻाल्हि न जेके मर्द वेठा आहिनि साईं जाइफ़ुनि मां जेके सभिनि खे आहिनि न सूर की मां अकेलो आहियां ॾुखायल सही आहे न कंहिंजो आवाज़ु आयो वाह साईं वाह कोई मुंहिंजो पार्टनर त निकितो वाह वाह हा तव्हांजे घर बि लाइव अथव कैमरा हेॾे फेस कजो वाह इहो हर को सूर न खाइल आहे पहिरियों वर्ज़न आयो जेको जी जेको ॾेखारे मखण बि आहे उहो शेर जेको ॿुधाए मां त ऑनलाइन ॿुधायां थो 2 जॻह चैनल हले थो ॾिसंदी हूंदी भले घर पोइ बाम जी शीशियूं वठी रखी हुजई त ख़बर न आहे केरु वीचारी पोइ बाम बि उहा ई लॻाईंदी आहे भले हॾ कुॾ भञे पर लॻाईंदी उहा ई आहे सेवा उहा ई कंदी आहे जी दादा आहे इहा बात इहा ॻाई अथई मतिलबु तव्हां फिर तॾहिं खिलो था पिया असां बि तॾहिं त खिलूं था न साईं भले घर वञी निपटंदासीं हिन महिल कीअं वेठा आहियूं असां पहिरियों वर्ज़न हो श्रीलंकन सॉन्ग आयो मन के मांगे हिते तव्हां ॿुधो हूंदो कीअं त उन ते मां ठाहियो उन जे मथां ही ठाहियो सिंधी मलिया तुंहिंजा बासण राणी सिकिल दी तूं मुंहिंजी घरवारी पायां वारी ॿार तुंहिंजा वार पटिन राति सॼी सुम्हण न ॾिन भुली पियो आहियां मां खिल सारी हाँ
आयो ज़मानो ज़ालुनि जो हाणे थींदो छा माण्हुनि जो कीअं निभाया घर वारी मुंहिंजी प्यारी तो सां सिक घणी आहे। ये सोशल ते ॾाढो वायरल थियो, तव्हां मां कंहिं ॿुधो हूंदो कंहिं वटि आयो हुजे त। इन जो सेकंड वर्ज़न असां ठाहियोसीं। हो जाल मुंहिंजी जाल मुंहिंजी जाल मुंहिंजी छॾ कावड़ मलिया तुंहिंजा बासण नेरनि जा मंझंद जा रातो का मलिया तुंहिंजा बासण राणी रोए मुंहिंजे भाणजे जी नानी तूं ही मुंहिंजी सिकी लथी राणी रोए मुंहिंजे भाणजे जी नानी हो जाल मुंहिंजी हो जाल मुंहिंजी हो जाल मुंहिंजी छॾ कावड़ मलिया तुंहिंजा बासण नेरनि जा मंझंद जा रातो का मलिया तुंहिंजा बासण राणी रोए मुंहिंजे भाणजे जी नानी सिकी लथी तूं मुंहिंजी राणी कया छा हाणे राणी हो जाल मुंहिंजी हो जाल मुंहिंजी। मेरी ज़मीन आसमां मेरे पापा मैं हूँ जहाँ है वहाँ मेरे पापा मेरे पापा मेरे पापा मेरे पापा मेरे पापा तुम सांसों की सांस हो शाम सहर मेरे पास हो जहाँ मेरे आंसू ही डले वही मुझे हंस के दे मेरे पापा मेरे पापा मेरे पापा मेरे पापा। रूठूं जो मैं तुमसे कितना डरते हो रब की तरह जिद मेरी पूरी पूरी करते हो निर्णय कभी मुझको गिले मैं चांद कहूँ मुझे चांद मिले कैसे कैसे जादू करे मेरे बाबा मेरे पापा मेरे पापा। एक शिकन चेहरे पर सहना पाते हो मेरे लिए किस्मत से भी लड़ जाते हो मेरे पास कोई दुख आ न सके कोई
साया बन के चले मेरे पापा, मेरे पापा, मेरे पापा, मेरे पापा। हैप्पी फादर्स डे टू ऑल ऑफ यू। पापा जे लाइ हे फीलिंग हुई त असां हिकु ॿियो बि फादर्स डे जे हिन मौक़े ते ई फादर्स डे स्पेशल मास्टर राजन सिंधु भवन जे ही प्रोग्राम फादर्स डे स्पेशल आहे। फादर्स जे लाइ आई डेडिकेट टू ऑल फादर्स ऑफ दिस वर्ल्ड। पापा कहते हैं बड़ा नाम करेगी बेटी हमारी, ऐसा काम करेगी, मगर ये तो कोई न जाने कि मेरी मंजिल है कहाँ। पापा कहते हैं बड़ा नाम करेगी बेटी हमारी, ऐसा काम करेगी, मगर ये तो कोई न जाने कि मेरी मंजिल है कहाँ। पापा कहते हैं बड़ा नाम करेगी। बैठे हैं मिलके सब यार अपने, सबके दिलों में अरमाए हैं। बैठे हैं मिलके सब यार अपने, सबके दिलों में अरमाए हैं। वो जिंदगी में कल क्या बनेगा हर एक नजर का सपना ये है। कोई इंजीनियर का काम करेगा, सिंगिंग में कोई अपना नाम करेगा, मगर ये तो कोई न जाने कि मेरी मंजिल है कहाँ। पापा कहते हैं बड़ा नाम करेगी। ऐं वाकई में पापा जे आशीर्वाद सां घणो नालो करे रहिया आहियो। हे जेको तव्हां सभु ॾिसी रहिया आहियो, इट्स बिकॉज ऑल ऑफ तव्हांजी वजह सां। सपना है एक चेहरा, देखे जो उसको झूमे बहार। बेटी ये सपना एक है संगीता, जिससे करते थे ये पापा प्यार। गालों में खिलती कलियों का मौसम, आंखों में जादू, होठों में प्यार। बंदा ये खूबसूरत काम करेगा, दिल की दुनिया में अपना नाम करेगा, मगर ये तो कोई न जाने कि मेरी मंजिल है कहाँ। पापा कहते हैं बड़ा नाम करेगा।
यू सो मच एंड हैप्पी फादर्स डे सभिनी खे पिता दिवस जूं लख लख वाधायूं हुजनि। ऐं भगवान मिल जाते हैं, माँ बाप नहीं मिलते। भगवान मिल जाते हैं, माँ बाप नहीं मिलते। इनकी सेवा करने से भगवान मिल जाते हैं। माँ पापा की सेवा करने से झूलेलाल मिल जाते हैं। ओ माँ, ओ माँ, प्यारे पापा, तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, ओ प्यारी प्यारी है। ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ पापा। भगवान मिल जाते हैं, माँ पापा नहीं मिलते। भगवान मिल जाते हैं, माँ बाप नहीं मिलते। इनकी सेवा करने से भगवान मिल जाते हैं। इनकी सेवा करने से भगवान मिल जाते हैं। हो माँ, हो माँ, हो माँ, सबकी माँ। अंधेरों में रोशनी कहाँ होती है? कि अंधेरों में रोशनी कहाँ होती है? जरा एक नजर उठा के घर में भी देखो जहाँ माँ होती है। जरा एक नजर उठा के भी देखो घर में जहाँ माँ होती है। दुखन लागे माँ तेरी अखियाँ, दुखन लागे है माँ तेरी अखियाँ। मेरे लिए जागी है सारी सारी रतियाँ। मेरे हंसने पे हो, मेरे रोने पे तू बलहारी है। ओ माँ, ओ माँ, सबकी माँ। भगवान मिल जाते हैं, माँ बाप नहीं मिलते। भगवान मिल जाते हैं, पर माँ नहीं मिलते। इनकी सेवा करने से भगवान मिल जाते हैं। इनकी सेवा करने से भगवान मिल जाते हैं। किस्मत वाले वो होते हैं, किस्मत वाले जिनकी माँ होती है। कितनी सुंदर है तू, कितनी शीतल है, प्यारी प्यारी है। हो माँ, हो माँ, हो माँ, सबकी माँ। भगवान मिल जाते हैं, पर माँ नहीं मिलते। भगवान मिल जाते हैं, पर बाप नहीं मिलते। इनकी सेवा करने से भगवान
जाते हैं, इनकी सेवा करने से भगवान मिल जाते हैं। ओ माँ, ओ माँ, प्यारी ओ माँ प्यारी। मुँह दिल दुनिया तो के प्यन के निहारी दुस कंधिय नाज खणी रुस दिए तभी तो के मनाई दुस। मुँह दिल दुनिया तो के मुँह दिल दुनिया तो के प्यन ले निहारी दुस कंधिय नाज खणी रुस दिए तभी तो के मनाई दुस। मुँह दिल दुनिया तो के तो सा नजर मिलाए दुनिया शर्म बुलाए पर सूर सत्य बन जो सब सिरत सजाई बस। तो सा नजर मिलाए दुनिया शर्म बुलाए कर सूर सत्य बन जो सब सिरत सजाई बस। मुँह दिल दुनिया तो के मुँह दिल दुनिया तो के ब्यन दे निहारी दुस कंधिय नाज खणी रुस दिए तभी तो के मनाए दुस। मुँह दिल दुनिया तो के तू खुश रही सदाई एक पल थी जुदा चल तस्वीर तुझी दिल जे बंगले में बनाई बस। तू खुश रही सदा चल एक पल थी जुदा चल तस्वीर तुझी दिल में बंगले में बनाई बस। मुँह दिल दुनिया तो के बिन के ननिहारी दुस कंधिय नाज खणी रुस दिए तभी तो के मनाई दुस। मुँह दिल दुनिया तो के
तोखे मनाईंदुसि मूं दिल ॾिनी तोखे दीदी ही गीत सां जुड़ियल कुछ ही गीत पापा जन कंहिंजे लाइ लिखियो आहे दादा जन? हाँ मतलब पापा जो फेवरेट मतलब मूंखे ईअं लॻे थो की मास्टर राजन साहब जॾहिं लिखियो हूंदो हुननि जी इंस्पिरेशन छा ज़ोरदार ताड़ियूं वॼायो ऐं मां तव्हां सां इहो प्रॉमिस कमिटमेंट करे थो वञा की जीअं पहुचंदुसि 2-3 ॾींहंनि में ही ट्रैक मां तव्हांखे रिकॉर्ड करे प्रॉपर मोकिलींदुसि ऐं इहो मां राजन साहब त लिखी चुकिया साईं जन मां इहो पंहिंजी ज़ाल खे डेडिकेट करे मां इहो ठाहींदुसि लिखंदुसि इन में जेके लाइनियूं आहिनि जेके लिखियूं आहिनि जेके शाइरी आहे तमामु घणी आहे घरवारी त ख़ुशि थी वेंदी पक 2 फुल्का वधीक गिह वारा मूंखे ॾींदी ईअं न दादा लिखां हुन लाइ ॻायांसि न वञी घरवारी लाइ बसि त अॻिलो ही गीत आहे असांजी दीदीअ जो फेवरेट आहे उहो मां तव्हां सभिनी जी आज्ञा सां ऐं थोरो सो फास्ट आहे हाणे मौज कंदासीं हाणे ॻाल्हियूं बि थी वियूं ऐं ॿोलियूं बि असांजो इंट्रोडक्शन बि थी वियो लेकिन हाणे मौज कंदासीं भले जॻह जी परवाह न कयो जॻह दिलि में रखो बाक़ी ही सिंध जो पाकिस्तान जो ही गीत आहे कलाम आहे फोटू मोबाइल में तुंहिंजो रखियो अरे तुंहिंजे प्यार मथो मुंहिंजो फेरे छॾियो मां जी हाणे ॻाल्हि कई हिन खां पहिरें फिल्मी सॉन्ग ते कि असां कोई सॉन्ग डेडिकेट सभिनि खे हिकु कॉमन सॉन्ग आहे ई सॉन्ग बि असां साईं जन खे असां मेलनि में ॻाईंदा आहियूं वर्सियुनि ते झूलेलाल त इहो असां झूलण लाइ बि ॻाईंदा आहियूं ऐं कॾहिं कॾहिं जॾहिं मुंहिंजो मथो फिरंदो आहे त घरवारी लाइ बि ॻाईंदो आहियां फोटू मोबाइल में तुंहिंजो रखियो फोटू मोबाइल में तुंहिंजो रखियो तुंहिंजे प्यार मथो मुंहिंजो फेरे छॾियो तुंहिंजे प्यार मथो मुंहिंजो फेरे छॾियो फोटू मोबाइल में तुंहिंजो रखियो फोटू मोबाइल में तुंहिंजो रखियो तुंहिंजे प्यार मथो मुंहिंजो फेरे छॾियो तुंहिंजे प्यार मथो मुंहिंजो फेरे छॾियो वाह भाई वाह क्या बात है पुछनि था केर इहो मां थो चवां मुंहिंजो प्यार इहो मां थो चवां मुंहिंजो प्यार इहो माण्हू पुछनि था केर इहो मां थो चवां मुंहिंजो प्यार इहो जादू मूं ते ॾस तूं कहिड़ो कयो अरे जादू मूं ते ॾस तूं कहिड़ो कयो तुंहिंजे प्यार मथो मुंहिंजो फेरे छॾियो तुंहिंजे प्यार मथो मुंहिंजो फेरे छॾियो फोटू मोबाइल में तुंहिंजो रखियो फोटू मोबाइल में तुंहिंजो रखियो तुंहिंजे प्यार मथो मुंहिंजो फेरे छॾियो तुंहिंजे प्यार मथो मुंहिंजो फेरे छॾियो
जिक्र तुंहिंजो आ जिथे वञा थो जिक्र तुंहिंजो आ प्यार थी वियो मशहूर मुंहिंजो आ प्यार थी वियो मशहूर मुंहिंजो आ विसरी मूंखां कमकार वियो आ विसरी मूंखां कमकार वियो आ ओ तुंहिंजे प्यार मथो मुंहिंजो फेरे छॾियो आ तुंहिंजे प्यार मथो मुंहिंजो फेरे छॾियो आ फोटो मोबाइल में तुंहिंजो रखियो आ फोटो मोबाइल में तुंहिंजो रखियो आ ओ तुंहिंजे प्यार मथो मुंहिंजो फेरे छॾियो आ तुंहिंजे प्यार मथो मुंहिंजो फेरे छॾियो आ में मन मानो प्यारो जैसा मिली वियो मुंहिंजो सितारो जैसा मिली वियो मुंहिंजो सितारो पसंद जो प्यार मिलियो भाग खुलियो आ पसंद जो प्यार मिलियो भाग खुलियो आ ओ तुंहिंजे प्यार मथो मुंहिंजो फेरे छॾियो आ तुंहिंजे प्यार मथो मुंहिंजो फेरे छॾियो आ फोटो मोबाइल में तुंहिंजो रखियो आ फोटो मोबाइल में तुंहिंजो रखियो आ तुंहिंजे प्यार मथो मुंहिंजो फेरे छॾियो आ तुंहिंजे प्यार मथो मुंहिंजो फेरे छॾियो आ हाय तुंहिंजे प्यार मथो मुंहिंजो फेरे छॾियो आ तुंहिंजे प्यार मथो मुंहिंजो फेरे छॾियो आ हा तुंहिंजे प्यार मथो मुंहिंजो फेरे छॾियो आ तुंहिंजे प्यार मथो मुंहिंजो फेरे छॾियो आ फेरे पवंदी सां ला चवंदी सां फेरे पवंदी सां ला चवंदी सां रही वञे रात बंबोर में मिठा रही वञे रात बंबोर में हो फेरे पवंदी सां ला चवंदी सां फेरे पवंदी सां ज़ोरदार तालियूं तव्हांजो जोशी ॾिसी करे मज़ो अची वियो कि अॼु जी हाज़िरी सभिनी जी पूरी थी आहे सभिनी जो स्वागत आहे दादा तव्हांजो त हीउ सुहिणो भॼन तव्हांखे कलाम सिंध जो फोटो मूं मोबाइल में तुंहिंजो रखियो आहे तुंहिंजे प्यार मथो मुंहिंजो फेरे छॾियो आहे इहो मां नथो सम्झां मखण बि आहे कि कंहिं पंहिंजी घरवारी लाइ ॻायो हुजे घरवारी जे प्यार में मथो कंहिंजो फेरियो हूंदो आहे पहिरियों 1-2 साल थी सघे थो उन खां पोइ साईं तव्हां बिल्कुलु मूंखे लॻो था कि भुक्त भोगी आया हो ऐं एॾो ख़ुशि इन करे आयो कि दादी घर वेठी आहे इन करे न जीअं असां ख़ुशि आहियूं असांजूं बि घर वेठियूं न हा अब भउ इहो आहे डपु इहो आहे कि दीदीअ लाइव बि हलाए छॾियो आहे हा असां घर वेंदासीं त पोइ ॾिसंदासीं असांजा हाल थींदा छा जी दीदी हिकु ॿियो बि कलाम अॼु जी हिन जेका असांजी फादर्स डे स्पेशल जी हीअ सुहिणी महफ़िल सजी आहे दीदीअ जो फेवरेट एंड वन ऑफ माय फेवरेट तुंहिंजी चीज चइजो इहो बि सॉन्ग असां मतिलबु कॉमन सॉन्ग आहे इहो बि असां झूलेलाल लाइ साईं लाइ गुरूअ लाइ संत लाइ माउ लाइ पीउ लाइ ऐं आख़िरी में घर वारी नंबर ईंदो आहे न दादा हा अगरि फुल्का सड़ियल न मिलनि त टाइम ते रोटी मिले त हुन लाइ ॻाए सघंदा आहियूं कीअं ही कलाम सुनो तुझी पसंद जो रंग हुजा वो तुझे दर जो मलंग हुजा हाँ तुझी पसंद जो रंग हुजा
हो तुझे दर जो मलंग हो जा रहा हर पल गड तो सा हो पल हिकड़ो न धार हो जा हो तुझी चीच जो छलड़ो हो जा तुझी चीच जो हार हो जा तुझी चीच जो छलड़ो हो जा तुझी चीच जो हार हो जा भले कहीं जो कुछ न हो जा भले कहीं जो कुछ न हो जा पर कहीं जो यार हो जा तुझी चीच जो छलड़ो हो जा तुझी चीच जो हार हो जा तुझी चीच जो छलड़ो हो जा तुझी चीच जो हार हो जा तुझे चोले जो बटन हो जा तुझी बाह जो कंगन हो जा हो तुझे चोले जो बटन हो जा तुझी बाह जो कंगन हो जा तुझे गल जो तिर बन जी हो तुझे गल जो तिर बन जी तुझो पहरेदार हो जा तुझी चीज जो छलड़ो हो जा हो तुझी चीज जो हार हो जा तुझी चीज जो छलड़ो हो जा तुझी चीज जो हार हो जा शायर जेके सिंधी जे कलाम जेके ॻाल्हियूं लिखियूं कि केॾो लालची आहे शायर के साईं सां गॾु साईं सां पंहिंजे रैपर सां पंहिंजे मुर्शिद सां एॾो प्यार थो करे एॾो बेइंतिहा प्यार थो करे कि हर पल हुन सां गॾु रहण थो चाहे ऐं कीअं कीअं किथे किथे रहण थो चाहे उन शब्दनि जा उन हिते वर्णन कयो आहे हुनखे डिफाइन कयो आहे कि कहिड़ी कहिड़ी शयुनि सां मां तोसां गॾु रही सघां जीअं बाह जो कंगण बटण ऐं तिल गल जो तिर बणिजी यानी साईं जो ही पूरो समर्पित हुजां पूरो मां साईं जो हुजां त अॻिते ही सुहिणियूं लाइनियूं हिन में हो तुझी पसंद जो रंग हो जा हो तुझे दर जो मलंग हो जा हो तुझी पसंद जो रंग हो जा तुझे दर जो मलंग हो जा रहा हर पल गड तो सा हो रहा हर पल गड तो सा पल हिकड़ो न धार हो जा तुझी चीज जो छलड़ो हो जा तुझी चीज जो हार हो जा भले कहीं जो कुछ न हो जा हो भले कहीं जो कुछ न हो जा पर ही जो प्यार हो जा तुझी चीज जो छलड़ो हो जा हो तुझी चीज जो हार हो जा शमन वण दो थई अलाए वण दो थई उमराणी अलाए शमन वण दो थई अलाए वण दो थई उमराणी तुझी पसंद जो शायर मां हो तुझी पसंद जो शायर मां मंगे दिलकार हो जा हो तुझी चीज जो छलड़ो हो जा तुझी चीज जो हार हो जा भले कहीं जो कुछ न हो जा भले कहीं जो कुछ न हो जा एक तू ही जो प्यार हो जा तुझी चीज जो छलड़ो हो जा तुझी चीज जो हार हो जा तुझी चीज जो छलड़ो हो जा तुझी चीज जो हार हो जा। वाह क्या बात है।
बुखन दुखन जी दाह बुधी तो गरीब ने जागा आ गरीब ने जागा ठाहे कंवर राम प्यारा हो गरीब ने जागा ठाहे कंवर राम प्यारा हो सिंधड़िए जा हिंद सिंध जा उल्हास जा ठाणा जा हिंद सिंध जा सॼो सॼो बाक़ी आहे आही मन ठार कंवर तो आही मन ठार कंवर तो हो जय जय राम कंवर तो हो जय जय राम कंवर जो हो जय जय राम कंवर जो हो जय जय राम कंवर जो हो कंवर मुझे हो कंवर मुझे बोलो संत कंवर राम साहिब की जय। जय जनवारी सदाबहारी। तोड़े अचन प्याम मस्तम वाली तोड़े अचन प्याम मस्तम वाली हो दुखिन जा दुखिन जा दुख हो दुखिन जा दिल तार कंवर राम प्यारा सिंधड़ी जा हिंद सिंध जा उल्लास जा थाना जा सगीशा सखी शहबाज कंवर तू हम ही जो मस्त कंवर तू हम ही जो ठार कंवर तो असांजो प्यार कंवर तो सवई कंवर नामो प्यारो असांजो प्यार प्यारो हो कंवर प्यारा हो कंवर प्यारा याद तुझिया में मेला लगन था हो याद तुझिया में मेला लगन था जिते किते तुहे जा झंडा झुलन था हो जित कित तू ही जा झंडा झुलन था याद तुझिया में मेला लगन था हो जित कित तू ही जा झंडा झुलन था मुहिब मिठा मन थार कंवर राम साईं हो मुहिब मिठा हो मुहिब मिठा मन थार कंवर राम प्यारा हिंद सिंध जा सिंधड़िया जा हिंदड़िया
गिदड़िया जा भाला जा उल्लास जा साईं कंवर राम प्यारो होय कंवर राम प्यारो साईं सही दिलदार साईं आही मन ठार तू प्यारा साईं मुझे कंवर तू प्यारा साईं मुझे कंवर तू प्यारा आही मन ठार तू प्यारा आही दिलदार तू प्यारा आही मन ठार तू प्यारा ओ आयो लाल गयो झूलेलाल बोला मेरे शहीद संत कंवर राम साहिब की जय।